असलमकुम दोस्तो हक मौजूद सेंद। जी सिंध जी सिंध धरती आवो अलिएसन चडर जहर जिंदगी में डॉक्टर के करेक्टर में वक्त दोस्त पूछन पा जहर जिंदगी खत्म थी चुको है या वरी हल्द या वो शेड्यूल इन दो उन बारे में तफसलन बुधाइंद सब का पैरिया मुझे चैनल जो को है इनके सब्सक्राइब किया दोस्त शेयर अडियो दिनी हुई तो ही लास्ट जो एपिसोड उनको जल्द में खत्म किया वो उन घड़ी उनमें मालूम तेज होंगी हीअ जेका वीडियो आहे हिन में अवांखे तमामु घणी मालूमाति मिलंदी ऐं मां अव्हांखे हीअ ॿुधाईंदो हलां त मां तव्हांजे लाइ तमामु बहितरीनु वीडियो खणी ईंदुसि तव्हां ज़िंदगी ड्रामो त ॾिठो उन जूं लोकेशनूं अव्हांखे ख़बर आहे किथे आहिनि ऐं अस्पताल में मूं डॉक्टर थी, थी। उन्हनि इलाज कयो वॾनि वॾनि अदाकारनि जो जेके नाले वारा अदाकार आहिनि ॾे ईंदा हुआ मां इस्पताल में हुननि जो इलाजु कंदो हुयुसि ऐं घणनि खे अवां ॾिठो इहो त मां बचायो हुन इस्पताल में उहा इस्पताल बि अव्हांखे जल्द में ॾेखारण वारो आहियां त हू कहिड़ी इस्पताल आहे कहिड़े शहर में आहे ऐं हीअ रिकार्डिंग किथे थी उन जे बारे में बि तमामु जेका तफ़सीली वीडियो ठाहे अव्हांखे ॾेखारींदो रहंदोसि ऐं ज़हर ज़िंदगीअ जे बारे में अगरि को अव्हां वटि सुवाल आहे उनजो अवां कमेंट करे मूंखां पुछंदा त मां अव्हांखे उनजो जवाबु ॾींदुसि ऐं तमामु बहितरीनु लोकेशनूं ज़हर ज़िंदगी जूं हुयूं उन बारे में ॿुधाईंदुसि छा ज़हर ज़िंदगी ड्रामो अव्हांखे ख़बर आहे त हिकु तमामु वॾो ड्रामो हुयो पत्थर दुनिया वगैरह ड्रामा अगे हली चुका हुआ उन बाद में को अड़ो ड्रामो न हुो एड़ी मकबूलियत माणी मगर ये मा जो जहर जिंदगी ड्रामो आए ऐूलियत मानी और कोशिश कदि तो जो ड्रामे जो डायरेक्टर है उनकी ऑफिस में दावत दियं उन तफसलन गुफ्तगु थे उडियो ठाए इनशाला जल्द अपलोड कसि कुझु अहिड़ा करैक्टर जेके हे मीरपुर माथेलो जा हुआ ऐं वेझड़ाई जा हुआ जिन्हनि खे अवां ॾिठो उन्हनि खे घुराए उन्हनि ते मां वीडियो ठाहींदुसि तमामु बहितरीनु ऐं ज़हर ज़िंदगी ड्रामे जी जेका यादूं आहिनि उहे ताज़ा थींदियूं रहनि ऐं ॿियो खादिम डॉक्टर जे करेक्टर में अव्हां मूंखे ॾिठो मूं हिन ड्रामे में कमु कयो हिन खां पहिरियां उत्साह ड्रामे में बि अवां महिराण चैनल ते बि मूंखे ॾिठो सिंध टी वी ते तरह ॿियनि चैनलनि ते बि अवां मूंखे ॾिठो हूंदो मां केटीएन ते बि लाइव प्रोग्रामनि में कमु करे चुको आहियां अलावा जेके प्रोजेक्ट आहिनि ज़हर ज़िंदगी ड्रामो आहे या उनखां अलावा जेका मुंहिंजी फिल्म हुई इश्क गुना वैशी वनी ऐं ॿियूं कई फिल्मूं आहिनि उन्हनि में मूंखे ॾिठो हूंदो पर हिन मा, मा वीडियो ठाहिणु वञा पियो ऐं अव्हांखे इहो ॿुधाइणु चाहियां ज़हर ज़िंदगी ड्रामो आ, वरी शुरू कयो वेंदो उनखां पहिरियां जे अगरि हिन ते तफ़सीली ॻाल्हि चैनल खे सब्सक्राइब करे वठो ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो त अनक़रीब मुंहिंजो हिकु नओ प्रोजेक्ट अचण वारो आहे उहो बि हिन चैनल ते रखंदुसि उन जे बारे में अव्हांखे तफ़सीलनि ॿुधाईंदुसि ऐं हू तमामु प्रोजेक्ट हूंदो उनखां अलावा मुंहिंजो फेसबुक पेज आहे मां लिंक डिस्क्रिप्शन में ॾेई छॾिया थो अव्हां उते वञी बि जेका मालूमाति

डाइरेक्टर साहिब खे बि अनकरीब घुराए हुन सां मुलाक़ातूं कॿियूं ऐं अव्हांखे ॿुधाइबो त छा हू जेको आहे वरी ॿीहर उहो ड्रामो शुरू करणु वञनि पिया पर अव्हांखे दोस्तनि खे इहो ॿुधाईंदो हलां त फ़िलहालु का बि अहिड़ी ॻाल्हि न आहे फ़िलहालु को बि अहिड़ो प्रोजेक्ट न आहे छो त हिन जो माग हलण वारो आहे ऐं डाइरेक्टर जो हिकिड़ो मता ॿियो जेको प्रोजेक्ट आ है आ, वारी जा पंध उहो थी सघे थो हुनजी रिकॉडिंग जल्दी में शुरू थिए तक़रीबन को ॿिनि टिनि महीननि ताईं अहिड़ो को बि शुड्यूल न आहे जंहिंमें कंहिं न्यू ड्रामे जी वरी हिते रिकॉडिंग थिए पर इहो आहे त डाइरेक्टर साहिबु कंहिं ॿियनि में पंहिंजी डाइरेक्शन ॾींदो छो त हीउ हिकु वॾो कामियाबु डाइरेक्टर आहे जंहिंजे करे ज़हर ज़िंदगी ड्रामो हेॾो मक़बूलु वियो पूरी दुनिया में मक़बूलु वियो सिर्फ़ु पाकिस्तान न सिंध न पर जेका दुनिया में सिंध में रहंदड़ सिंधी आहिनि उन ड्रामे खे चाह सां ॾिठो उनखां अलावा इंडिया जा सिंधी आहिनि उन्हनि त तमामु ड्रामे खे ॾिठो उते तमामु वॾो बिज़नेस थियो हिन ड्रामे जो छोजो उत ज ड्रामो डाउनलोड कर दोस्त तहचा पाया उन तमाम वो किया है इंडिया की सिंध में तमाम इन ड्रामे जो वो बिजनस उनखावा सिंध पाकिस्तान की जिंध है उत् भी तमाम इन वो बिजनस उनल्कन में भी जे रहद सिंधी आज भी उन्हनि हिन ड्रामे खे चाह सां ॾिठो मगर हिन ड्रामो जेको बिज़नेस कयो आहे त को अहिड़ो ड्रामो न आहे पहिरियां ड्रामा हुआ उन्हनि जूं केस्टूं हलियूं उन्हनि बि एतिरो बिज़नेस कोन कयो है। जेतिरो हिन ज़हर ज़िंदगी ड्रामे बिज़नेस कयो आहे ऐं वाज़े कंदो हलां त फ़िलहालु को बि अहिड़ो प्रोजेक्ट न वरी जेको ही ज़हर ज़िंदगी वरी अचे थी जेके एपिसोड हली विया आहिनि उन्हनि खे रिपीट में हलाइनि पर फ़िलहालु उन्हनि वटि एतिरी गुंजाइश न आहे चैनल वटि जो वरी हू रिपीट में हलाइनि छो त उन्हनि वटि हिकु तमामु बहितरीनु प्रोजेक्ट आहिनि ऐं रबन राणेर ॾिठा जेके हिन ड्रामे मां आउट थियो राणो त उनजे करे त हुनजो नओ प्रोजेक्ट हुयो जेको हाणे अनक़रीबी ईंदो सिंध टी वी जा जेके ॿिया प्रोजेक्ट आहिनि उहे तमामु बहितरीनु प्रोजेक्ट हिन वक़्तु इंतज़ार में आहिनि त जीअं हीअ ड्रामो ख़तमु थिए त ॿिया ड्रामा हलाया वञनि ऐं तमामु जल्द तव्हांखे हिकु नवाण मिलंदी ऐं तकरारु ड्रामो जेको आहे उहो अवां ॾिठो हूंदो उहो मक़बूल वञे पियो तकरार ड्रामे जा कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि उहो बि अवां सां शेयर कंदियूं अगरि ही चाह आहे त असां उहे लोकेशना ॾिसूं जंहिंमें एॾा तमामु बहितरीनु अदाकार कमु करे विया अलावा उहा अस्पताल ॾिसूं जंहिंमें इलाजु करायो वियो ओठे वारनि जो रॿनि जो राणे जो काल ख़ान जो इलाजु थियो ॿियनि अदाकारनि जो इलाजु उन इस्पताल जो अव्हांखे विज़िट कराइबो इनशा तमामु जल्द ऐं उन करे अगरि हीउ दोस्त अहिड़ा जेका अहिड़ी वीडियो ॾिसणु चाहिनि था त जल्द खां जल्द मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो कमेंट कयो ऐं हीअ वीडियो शेयर कयो त जीअं तमामु घणा दोस्त हिन वीडियो खे ॾिसनि ऐं जेको तव्हांजो मक़बूलु ड्रामो हुयो जंहिंजो तव्हांखे इंतज़ारु हूंदो हुयो हर किश्त जो उहो हुन ड्रामे जी लोकेशन ॾिसणु चाहियो था हुन ड्रामे जी उहा इस्पताल ॾिसणु था उन ड्रामे में के अहम इनकशाफ़ जेके आहिनि उहे था डाइरेक्टर सां मुलाक़ात जी वीडियो ॾिसणु चाहियो था त चैनल मुंहिंजे खे सब्सक्राइब कयो ऐं जल्द अव्हां वीडियो खणी ईंदुसि इन ते पंहिंजे हलीअ सन इजाज़त अलाह हाफ़